तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी यार, अपन वीडियो ला करथन शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में रिव्यू करबो, जे ट्रेलर के बारे में रिव्यू करबो यार, एकर मोला ना सबसे ज्यादा मोला वेटिंग करत रहे मैं ट्रेलर के। तो ये पिक्चर के नाम है संगवारी डार्लिंग प्यार झुकता नहीं 2। और मैं तुम्हाला पता है भाई कि एमे हीरो कौन है, हीरोइन कौन है और कॉमेडियन वॉमेडियन मन सब कौन है संगवारी। तो थोड़ा सा मैं बात कर देता हूँ, मतलब बता देता हूँ एमे हीरो कौन है। हीरो यार अपन वही अमलेश नागेश, दीक्षा जायसवाल और भारती वर्मा हा डायरेक्ट करे और गोल्डन ड्रीम प्रोडक्शन में ये ट्रेलर हा लॉन्च होए संगवारी, मतलब आजे 7 बजे ये ट्रेलर हा लॉन्च होए हे। अउ भाई यार एमे जो कॉमेडियन मन है ना, मैं यार एमन के नाम वाम ला नहीं जानत हंव, लेकिन कॉमेडियन भी एकदम तगड़ा है। एमे कॉमेडियन भाई पहले तो चिरपोटी है जो शायद से डार्लिंग प्यार झुकता नहीं 1 में ओहर शायद से काम करे रहिस, वो तो है ही कॉमेडियन। और ओकर साथ कोन है? ओकर साथ है ओमी स्टाइलो, अमलेश नागेश और एक झक, एकर नाम ला मैं नहीं जानत हंव भाई, बट ये भी ना खतरनाक एकदम वायरल ट्रेंड में चलत रथे भाई कॉमेडी, एकर भी एकदम तगड़ा रथे। बट मोला लगत हे कि एकर फर्स्ट पिक्चर है भाई, एमे जे हर एमे काम करत हे, एकर फर्स्ट पिक्चर हरे। और थोड़ा सा हम ट्रेलर के बारे में बात कर लेथन। तो ट्रेलर स्टार्ट होथे संगवारी यार अमलेश नागेश के एक रनिंग कंपटीशन से। वो रनिंग कंपटीशन में ऐसे दौड़थे दौड़थे, मतलब वही फर्स्ट आना है। शायद से मोला लगत हे कॉलेज कंपटीशन है, रनिंग कंपटीशन में वो कॉलेज जा रहे थे, तो वहीं ओमन के रनिंग कंपटीशन घला होथे। तो वही भाई यार सामने अपोजिट रथे भाई, विलन मन रथे, विलन या फिर तोर प्रतिद्वंदी जो भी बोलथे। बट मोला लगत हे भाई यार थोड़ा कॉलेज में भी ना होथे भाई, हीरो गुंडा वाले में भी स्टोरी जोड़े गए हे लगभग सब कुछ। और वही पूरा मतलब ट्रेलर ला देख के संगवारी असन लगत हे पूरा लव स्टोरी के बेसिस में भाई। वैसे अमलेश नागेश सर तो कुछ अलग और मतलब देश समाज बर कुछ अलग करे ल चाहत रहिस, बट वही यार लड़की ल देख के सब जगह बिगड़ जाथे भाई। वही प्यार मोहब्बत में आ जाने के बाद बंदा भाई सीरियस हो जाथे। तो समझ जाओ संगवारी कि ट्रेलर में ना पूरा एकदम लव स्टोरी के एंगल जुड़े गए हैं। यहाँ तक भी एकदम मतलब सब एकदम ठीक है भाई, एकदम 100% बोल सकते हैं कि एमन काम वाम सब बने करे हैं। लेकिन संगवारी ओकर बाद मैं देखत हंव भाई एमे एक्शन, आहा, मतलब का एक्शन होए संगवारी, असन एक्शन ना गुइयां में भी संगवारी यार। दिलेश साहू भले एक्शन स्टार, भले गुइयां 2 में ना खतरनाक एक्शन होही, वो अलग बात है यार, वो अलग टॉपिक है। बाकी एमे जैसन टाइप के एक्शन होए ना, जो अभी दिखत हे भाई ट्रेलर में, भाई भारी खतरनाक एक्शन यार। मानथंव भाई विलन हा थोड़ा सा भोजपुरी एंगल के लगत हे विलन हा, विलन के पूरा लुक वुक एकदम जैसे ओकर शूट करे गए ना संगवारी, ओकर जो डायलॉग वायलॉग दे गए हे, मधुमक्खी के छात में सीधा हाथ डाले भाई, ऐसे विलन के डायलॉग है। विलन के डायलॉग है ना संगवारी, मोला मानथंव कि भोजपुरी टाइप के लगिस, बाकी सब कुछ ना एकदम साउथ टाइप के। एमे क्वालिटी है भाई, गाना में भी ना एकदम मस्त सीन है भाई, एकदम मतलब बोला ना भारती वर्मा एकदम सही जगह सही डायरेक्ट करे संगवारी। एमे फादर वादर के ओकरो रोल है, तो ओकरो घला थोड़ा मोड़ा रोल रही शायद से फादर के रही, ओकर माँ बा के। और कॉमेडी तो एमे एकदम भर भर के भाई, कॉमेडी और एक्शन और लव स्टोरी भाई, तीनों चीज ले एमन यार एक ठक पिक्चर में अगर डाल दीन तो ये पिक्चर ह नहीं चले ना, ऐसे होच नहीं सके मोला लगत है। ये पिक्चर भाई एकदम सुपर डुपर हिट है। और एकर गाना मन अभी चोर है यार, साग चुरत हे संगवारी, तो तुमन यार नजरअंदाज करहो। हाँ, तो संगवारी यार हम बात करत रहेन वही पिक्चर के बारे में, सब चीज लव एंगल भाई, एक्शन और साथ में अपन कॉमेडी, तीनों चीज अगर पिक्चर में हो जाए ना भाई, वो पिक्चर हा सुपर डुपर हिट होएच करत हे। पुष्पा में भी तुमन देखो यार, सब चीज है ना भाई, कॉमेडी थोड़ा सा मतलब कम है, लेकिन एक्शन तो है, एक्शन और थोड़ा लव स्टोरी तो है पिक्चर में भाई, बेस रथे भाई लव स्टोरी वाला एंगल। और एमे जसन टाइप के एकदम सस्पेंस वस्पेंस रखे गए ना भाई, वो लास्ट के वो सीन यार, मोला वो थोड़ा समझ नहीं आथे, वो जो सुसाइड करथे भाई, आत्महत्या करथे यार, वो पेड़ में लटके रथे, पता नहीं वो दीक्षा जायसवाल हरे, मतलब वो हीरोइन हरे पिक्चर के या फिर दूसरा हरे, वो थोड़ा सा एकदम सस्पेंस एमन रखिन ना संगवारी, वही हमें थोड़ा सा जाने के चाहे मोला कि एमे ना वो जो सुसाइड करथे वो कौन है, क्या वो हीरोइन है भाई, पता नहीं एमे, मतलब अपन ला पता तो नहीं चले पूरा। अपन पूरा पिक्चर ला देखबो संगवारी, ओकर बाद अपन ला पता चली कि एमे मतलब वो जो सुसाइड करिस वो कौन हरे। यानी यही साल अगर मोला लगत हे ना संगवारी, अगर ये पुष्पा के साथ क्लैश नहीं करतिस ना, तो छत्तीसगढ़ के बहुत बड़े पिक्चर यार बन जाए रहतिस। बाकी अगर पिक्चर के सब कुछ ठीक ठाक है, स्टोरी उस्टोरी, तो पिक्चर हा अच्छा खासा मोला लगत हे कि कलेक्शन उलेक्शन करही और सुपर डुपर हिट होही। ओकर गाना के बारे में तुमन ला मैं जतिक बोलंव ओतिक कम है भाई। तुम्हें सोचो यार, ये देख देख के रानी देख, भाई वो गाना यार अलकरहा एकदम ट्रेंड होवत हे छत्तीसगढ़ के, ट्रेंडिंग नंबर 1 में। मतलब छत्तीसगढ़ में ट्रेंडिंग तो नहीं दिखा यूट्यूब में, बट ट्रेंड 1 में अतिक तो मोला पता है। और अपन इंस्टाग्राम में भी ओकर गाना 1 लाख रील कंप्लीट लगभग कर गए संगवारी। तो चला संगवारी यार, दूसरा वीडियो मिलबो गा, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो पिक्चर ला देखे ले जरूर जाना है 20 दिसंबर के। तो मोर रिव्यू वीडियो कसन लगिस, अगर बने बने लगत हे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो में मिलबो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।